बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं हूं अब्बास गुल। प्रोग्राम जायचा के साथ हम आपको हर हफ्ते की बातें बताते हैं कि आपका हफ्ता कैसा गुजरेगा। लेकिन बहुत सारी ईमेल्स आई, बहुत सारे फ़ोन कॉल्स आई और उनकी ये हम्बल रिक्वेस्ट भी हुई कि सर आप सब कुछ बताते हैं लेकिन आप हमारे अलग अलग स्टार के बारे में बताएं कि हमारा स्टार का जो लोग हैं वो कैसे होते हैं। तो ये प्रोग्राम मैंने फिर शुरू किया और अब हम आपको सबसे पहले बुर्ज जो है वो एरिस के बारे में बताएंगे कि एरिस के लोग जो हैं वो अफराद जो हैं वो कैसे होते हैं, वो अपनी शख्सियत उनकी कैसी होती है और वो किन ताकतों के मालिक होते हैं। तो शुरू करते हैं जनाब। ये बुरूज जो है ये 21 मार्च से 20 अप्रैल तक इसकी तारीख़ होती है। इसका जो हाकम सियारा है वो मरीख़ है और इसकी जो खुसूसियात हैं इस एरिस की, एरिस जो है ये पुरइत्माद है, लीडर, इसमें लीडरशिप होती है, पुरजोश होता है और खुद पसंदी जो है इसमें कूट कूट कर भरी होती है। इसके साथ जो बहुत कंफर्टेबल लोग रहते हैं और ये भी उनके साथ कंफर्टेबल रहता है वो है ल्यू और कॉस सेगिटेरियस। ठीक है जनाब। तो इसके जिनके साथ दुश्मनी बनती है, लड़ाई झगड़े हो जाते हैं और नहीं बन पाती, वो है कैंसर, लिब्रा और कैप्रिकॉर्न। ये इनसे बच के रहें और बहुत एहतियात करें क्योंकि इनके साथ जो है वो नहीं इनकी बन पाती। कि एरिस के बारे में जो है वो एरिस जो अफराद हैं वो फितरी तौर पर बहुत तेज़ होते हैं। वो तेज़ी से बात करते हैं, तेज़ी से सोचते हैं, तेज़ी से चलते हैं और इनके बारे में मशहूर है कि सब्र का मुजाहरा नहीं करते। जिनमें ये तेज़ी ना हो वो एरिस अफराद नहीं हो सकते। ये लोग चैलेंज का मुकाबला करने में खुशी महसूस करते हैं। ये पैदाइशी लीडर होते हैं। ये बड़ी कुव्वत, शान और अज़म के साथ अपना रास्ता बनाते हैं। आप इनको कोई काम करने को कहें वो समझ लें कि वो हो गया। ये लोग पहले करते हैं, बाद में सोचते हैं और जब ये चल पड़े तो पीछे मुड़कर नहीं देखते। एरिस के अंदर दो चीज़ें जो हैं वो बहुत ज़्यादा होती हैं कि वो जज्बाती होते हैं और चैलेंजिंग, वो ज़िद में आ जाते हैं हर काम करने के लिए। ये एरिस जो है जुर्रत और बहादुरी से तल्लक भी रखता है। ये लोग तसव्वुराती होते हैं और इनकी ख्वाहिशात ज़िंदगी से बड़ी होती हैं। हर चीज़ या बात बिला जवाज़ इनको करने की आदत नहीं होती। ये इसके बारे में बहुत पुरजोश होते हैं। जो इन्हें अच्छी ना लगे उसके बारे में बहुत बेसब्री से बेसब्रे हो जाते हैं। अगर ये नाखुशगवार या नाराज़ हों तो तूफ़ान बर्पा कर देते हैं, मगर ये तूफ़ान देर पा नहीं रहता। आप अपनी आंखें बंद करके खोल लें तो इनका गुस्सा ठंडा हो चुका होता है और आप उनके चेहरे को हशाश बशाश पाएंगे। मगर बहुत से लोग इन्हें नहीं समझते कि इनकी नाराज़गी आर्जी है या मुस्तकिल। एक नेगेटिव एरिस जो है जिसके अंदर नेगेटिविटी बहुत ज़्यादा पाई जाती है वो अकड़बाज बहुत होता है। ख़राब मूड में बिल्कुल दुश्मन बन जाता है, मारने और मरने पर उतर आता है। तो वो ना सिर्फ अपने किए पर भी शर्मिंदा हो जाता है बल्कि माफ़ी भी मांग लेता है। इन अफराद की एक बेहतरीन खूबी ये है कि वो सच्चाई की कदर करते हैं और अगर कोई बात मंतकी अंदाज से की जाए तो वो पूरी तवज्जो से इसे सुनते और मानते भी हैं।
ان میں تمام تر منفی خصوصیات کے علاوہ معصومیت کا عنصر بھی پایا جاتا ہے۔ جب یہ اپنی خراب کردہ کسی صورتحال پر قابو پانے کی کوشش کر رہے ہوتے ہیں تو انتہائی معصوم ہو جاتے ہیں، بلکہ معصوم لگتے ہیں۔ یہ لوگ بہترین افراد سے دوستی رکھتے ہیں اور بہترین تقریبات میں شرکت کرتے ہیں۔ دولت، رتبہ، گلیمر، شان و شوکت ان کی ترجیحات میں شامل ہوتی ہیں، اور وہ ان تمام چیزوں کے باوجود بھی سب میں نمایاں نظر آنے کی کوشش کرتے ہیں۔ ایریس افراد کی خودی ان کے لیے بے حد اہم ہے۔ وہ اپنی طاقت کو محسوس کرنے کی خواہش رکھتے ہیں، جو کہ ایک مثبت بات ہے، مگر جب ایک بچوں کی طرح خود پسند شخص کا کسی دوسرے انفرادی طور پر طاقتور شخص سے واسطہ پڑتا ہے تو پھر مسئلہ بن جاتا ہے۔ ایریس افراد پیار کرنے والے، خوش اخلاقی اور سخی ہونے پر بہت زیادہ آگے ہوتے ہیں۔ جذباتی اعتبار سے یہ بڑے احساس اور تیز مزاج ہوتے ہیں اور ذرا سی بات پر غصے میں آ جاتے ہیں۔ بعض اوقات غصہ ان کی عقل پر غالب آ جاتا ہے۔ ایریس افراد کے اندر بغض اور کینہ ہوتا ہے۔ یہ لوگ جارحیت پسند، خود سر، پختہ ارادے کے مالک ہوتے ہیں۔ اس قسم کی شخصیت اور مزاج کے مالک ہوتے ہیں جو اپنی تقدیر خود بناتے ہیں اور بگاڑتے ہیں۔ ایریس افراد کے اندر اتنی صلاحیت ہوتی ہے کہ ایک مسئلے کے باریک نکات کو بھی سمجھ سکتے ہیں۔ ان کے مقابل اوسطن ذہن کے مالک افراد کو بہت کچھ سوچنا پڑتا ہے۔ ایریس افراد بعض اوقات ضرورت سے زیادہ خوش فہمی میں مبتلا ہو کر نقصان اٹھاتے ہیں۔ ان میں ایک صلاحیت اور بھی ہوتی ہے کہ یہ زیادہ کوشش کیے بغیر کافی معلومات اور تربیت حاصل کر لیتے ہیں۔ ان کے سب سے بڑی مشکل یہ ہے کہ ذرا بھی ترنگ میں ہوں تو کسی بات پر بغیر سوچے سمجھے عمل کر بیٹھتے ہیں۔ ان کو چاہیے کہ اپنے جذباتی نظریات کا ہوشیاری سے جائزہ لیتے رہیں اور فوراً اس پر ہرگز عمل نہ کریں۔ بہت سے ایریس افراد بڑے ذہن کے ہوتے ہیں، لیکن اس شعبے میں بھی وہ ہر اول دستہ کام کرتے ہیں۔ مجموعی طور پر ایریس افراد میں اتنی زیادہ خود اعتمادی ہوتی ہے کہ دوسرے ان سے سبق حاصل کر لیتے ہیں۔ چونکہ ان کی جڑیں چٹانوں کی طرح مضبوط ہوتی ہیں، اس لیے وہ زندگی کے بڑے بڑے خطرناک بحرانوں سے بچ کر نکل آتے ہیں۔ حوصلہ اور خود اعتمادی ان کو فطری طور پر لیڈر بنا دیتی ہے۔ وہ حقیقی طور پر دوسروں کو کنٹرول نہیں کر سکتے۔ بعض ایریس افراد کے لیے یہ بات بڑی مشکل ہو جاتی ہے کہ آخر تک ایک ہی منصوبے پر متواتر کام کرتے رہے۔ اس کی وجہ یہ ہے کہ وہ بہت جلد بور ہو جاتے ہیں اور نئی مہم جوئی کے لیے روانہ ہو جاتے ہیں۔ کوئی نیا کام شروع کرنے کے لیے وہ اس بات کو ترجیح دیتے ہیں کہ پرانا کام مکمل کر لیں یا کسی اور کے سپرد کریں۔ جن ایریس افراد کو یہ بات معلوم ہو جاتی ہے کہ کوئی نیا کام کرنے سے پہلے پرانے کام کو مکمل کر لینا چاہیے، وہ اپنے کیریئر اور پیشہ میں بہت کامیاب ہو رہتے ہیں۔ مجموعی طور پر ایریس افراد یہ چاہتے ہیں کہ سوسائٹی ان کی صلاحیتوں کے مطابق ان کی قدر کرے اور ان کی حقیقی کامیابیوں پر ان کو ستائش کرے۔ یہ لوگ تجربات کے شوقین ہوتے ہیں، مجدد اور بہادر ہوتے ہیں۔ ان کے کہکے اور جوش مردہ دلوں کو بھی گرما دیتے ہیں۔ کامیابی ان کی شخصیت کے لیے لازمی جز ہے۔ بعض اوقات یہ گھمنڈ میں بھی ہوتے ہیں۔ ایریس برج حمل قربانی کی علامت ہے، جبکہ اس برج کی علامت مینڈیٹ ہے۔ ان کے لیے موسم بہار
बहुत ही खूबसूरत मौसम है। एरिस अफराद फितरती तौर पर नेक, दिलकश, अतवार और अच्छे दिमागी ताकत के मालिक होते हैं। ये लोग चाहते हैं कि दूसरे इन पर भरोसा करें या इनके दस्ते नगर बन कर रहें। इनके अंदर ये बड़ी अच्छी खूबी है कि ये डिप्लोमेसी से काम लेकर दूसरों को अपनी ज़ात में दिलचस्पी लेने पर माइल कर देते हैं, या वो उनके ख्यालात और मशवरों पर अमल करने लगते हैं। एरिस अफराद बहादुरी की हद तक हौसलामंद और मुहिम जोई के शौकीन होते हैं। एरिस बहुत ज़्यादा तालीम याफ्ता होते हैं, तालीम उनका शौक़ होता है और अपने प्रोफेशन में एरिस जो है वो बहुत ही कामयाब तरीन इंसान बन जाते हैं। मेरी दुआ है कि अल्लाह ताला आपको और कामयाबियां नसीब करे। अपने इर्द गिर्द बहुत ख्याल रखिएगा। उम्मीद है कि आपको हमारी वीडियो पसंद आई होगी और इंशाअल्लाह ताला अब हम अगली वीडियो में इंशाअल्लाह टॉरस के बारे में बताएंगे। थैंक यू वेरी मच। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।